बोल दिया भाई सेडू दे गणेश से कि स्टाइल खाया नहुनु कोना सबले खाइबो कोना खाइ खाबे दे कइलो एंडे होला लुंगी डांस एंडे कइ जा एंडे होला मुखिरा ब्यूटी देखो कीरा बोलो काई किछ हो एमित दे बड़ा दिख एमित दे एच पर एमित दे होला ए केमति कइथली अब नागवा भेड़ काम दे केमति कइथली ए केमति कइथली दे हां ए एमित ने एंडे ए पाटा खाई ए ने दे